Hello guys, welcome to another vlog. अउ जय जोहार संगवारी हो, आशा करत हों आप मन स्वस्थ हो, मस्त हो। हम मन घर में स्वस्थ हो, मस्त हन। अउ छोटे मन ला आशीर्वाद अउ बड़े मन ला प्रणाम। अउ काकर एक्टिंग मारूं, हाँ, सब्बो लइका पिचका सियान मन ला जय जोहार। काकर काकर एक्टिंग मारूं, कमेंट बॉक्स में कमेंट करके बताहू। अउ अब लास्ट में हमर जय जोहार संगवारी हो, स्वागत है एक नया ब्लॉग में। अउ दिन के शुरुआत करत हन हमन हा 7:30 बजे। आज मैं जल्दी उठ गए रहूँ एकदम 5 बजे। अउ एक कना के चिंगारी दे लगथे, चिंगारी, चिंगारी। मैं संगवारी, मैं 5 बजे उठ गए रहूँ, नींद खुले रहिसे। अउ दुकान उकान ला खोले हूँ। ते खोले हस? मैं खोले हूँ, ते कोन हरे? हैं? अच्छा, मैं खोले हूँ दुकान उकान ला कहाथे। ए हा ना, मतलब, ए हरे इंडिकेटर है, जब कुछ ए बोलबे नहीं तो ओती लुड़ान ले आ जाथे। तब मैं चालू करे हूँ, मैं चालू करे हूँ, ते बोले हस, तब मैं बोलूँ नहीं का? तोर मैं, ते, मैं, मैं, ते। वाह, नहीं लगे। तोर मोर कोई अंतर है? मैं होता, ते, ते लड़का और मैं लड़की, अंतर है। वो अंतर है, लड़का लड़की नहीं कहात गा मैं हा। मगर ते हस त मैं हों, मैं हों ते हस नहीं है गा। तो संगवारी हो, आज के ब्लॉग में बहुत बहुत स्वागत करत हन। और कितना मस्त सिले हूँ मैं, सिले हूँ मतलब। हाँ, ते सिले हस, मैं सिले हूँ नहीं का? अच्छा बोलत हन, मैं सिले हूँ कहिके। प्रिंट ला कहात रहूँ, प्रिंट ला कुछ मैं हदर नहीं के झन बोलूँ संगवारी हो। संगवारी हो, स्वागत करत हन आज के नया ब्लॉग में, देखत रहा अउ आज के ब्लॉग ला। और पीछू पीछू देखबे, कुछ बोलत हन, पीछू पीछू आ जाथे बोले बर। संगवारी, 7:30 बज चुके हैं लगभग। कल के ब्लॉग हा थोड़ा रात में कर रहे हूँ, लेकिन रात में करे के प्लानिंग नहीं रहा है, क्योंकि रात में कैसे होथे, थोड़ा से लाइट कम हो जाथे ना, तो इसका क्लियर समझ नहीं आए। तो संगवारी, मजा लेत रहो आज के ब्लॉग के। और ईमानदारी से बता, कल नहीं नहारेस नहीं? हाँ? नहीं तो मुँह का छुपात हस? मैं कहाँ मुँह नहीं धोए। संगवारी, मजाक नहीं करत, कल नहाए नहीं। मुँह नहीं धो, लेकिन तोर ले ठीक दिखत है। सही नहीं नहाए निकाली। अब झूठ एकदम सर्दी लग, एकदम बाहर लगा थी। एक तो ए ना, ठंडा दिन में मतलब महीना में 3-4 दिन नहाबे नहीं करे। कोन कोन किहिसे? हम जानते, जानबो नहीं, तोर हस्बैंड जानता। खुदे नहीं, एक दिन नहीं छूटे है ठंडा दिन में, मैं नहा हूँ। तो काली किसे नहीं नहाए? तबियत खराब हो जाही, डॉक्टर का सुई भी नहीं दिला सकों ना, टेबलेट नहीं खा सकों, तेकर वजह से मैं नहीं नहा, तबियत खराब हो जाही कि। टा, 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 मजा हो गया, नहाए वहाए नहीं संगवारी हो। संगवारी, अभी 8 बज गए, लगभग आधा घंटा हो गया ब्लॉगिंग चालू करे, और अभी लेगना है मोला दूध ला। ये दूध है, हमर घर दो ठन गाय, जौन पहले बता रहे हूँ, पारा रोज बताथे कि कहूँ मैं। तो दूध ला लेगहूँ होटल, और भारती नहात हे, थोड़ा दुकान ला बंद करहूँ, थोड़ा सा 5 मिनट फिर जाहूँ। पता नहीं है। जूता कहाँ गंवा दे हे, मैं खोजे ला है, एती खोज, एती होही। कहाँ, तोला कौन भेजिस खोजे बर? एती कते होही? एती होही, नहीं होती, ओती बिलई है, बिलई। मऊ रथे, मऊ। त तोला कौन भेजिस तोला खोजे बर? कौन बोलिस तोला खोजे बर? हाँ, ते रो देथस? कौन भेजिस तोला? जा, हमर घर नहीं है, हमर घर नहीं है, हमर घर नहीं है। सुन, एक ठन मस्त बात बोलूंगा तोला। फिर उसमें नहीं, बेइज्जती नहीं करत, यही नहीं बनात हूँ, का बोलथे? ऐसे बनात ना, तो ऐसे तोर बाली से खुला रहथे, एक नंबर दिखत हे। मजाक नहीं करत हूँ, सही तो? देना था। हैं? 5000 रुपये। नहीं, ऐसे तो अच्छे दिखथे कहात हूँ। तो बने था, तो खुला करो हमेशा के लिए, 5000 रुपये पैसा बोला था। भाई, ये तो बेकार दिखथे। सही बता, मजाक नहीं, अच्छा दिखथे, इसने खुला रहथे बाल था। ऐसे में ज्यादा एज के लगता है, वैसे ये बांधे थे नहीं। ज्यादा एज के दिखता? हाँ, इसमें बने दिखता है, कम एज के। हाँ। तो बाल से का कनेक्शन, कम एज और ज्यादा एज के? ते का जानबे हम कहा। ब्लॉग देखा तो ब्लॉग आ गए 9 बजे। लाइक करो, फॉलो करो। चीला बना है आज मोर बर, बना है मोर बर? तो बनी बना। हाँ? तो बना। फिर मैं नहा खाऊंगे। हाँ, तो नहा खाऊं तो बना रहा ना, मैं गैस खरीद के था। हाँ, गरम गरम बनावे। ऐसे होना चाहिए धर्म पत्नी, बहुत बढ़िया। बहुत खुश हूँ मैं तोर से शादी करके। जाना तल, अमा तबला उठ के। पूरा आटा वाला जेहम भर दरिस पूरा, आटा वाला मन, आटा वाला मन। मोर कपड़ा हो गए, मम्मी कपड़ा मन हाथ पूरा हो गए। नहीं होए, पूरा एकदम। संगवारी हो, शाम के समय हो चुके हे, देख सकत हो, ये दे बाजार लगे हे। यही पास लगथे होटल के पास बाजार हे, जैसे कि बहुत सारा वीडियो में आप लोग बताए हंव मैं ह। अभी लगत हे पीछे पूरा चिखला चिखला हो गए हे, तो साइड में लगे बाजार हे। अभी चालू होथे लगभग 3:30-4 बजे थे। ताय, ताय, कैसे लुकात हस? कैसे लुकात हस? ऐसे लुकात हूँ। काबर लुकात हस? हाँ? काबर लुकात हस? ए, एती देख, एती देख। दिखा। काबर आहस, काबर आहस? नहीं हूँ। हैं? नहीं, दुकान में नहीं हूँ। दुकान में नहीं आहस? तो कहाँ आहस? कुछ नहीं हूँ। कहाँ जो नहीं आहस? हाँ। ओती ला, अंदर साइड से आ। जल्दी अंदर साइड से आ, वीडियो बनाओ, जल्दी आ। हाँ। ओती ला। हाँ, नहीं। नहीं आहस? ऐसे। पायल मन आगे, पायल मन, पायल मन रे। हाँ। पायल मन आगे? नहीं। नहीं आए? कौन गाँव गए रे? नानी गाँव। नहीं। त धनोरा। धनोरा। धनोरा दिथे। संगवारी हो, बज चुके हैं शाम के 6:30, 6 बज के 30 मिनट। और, हैं? हैं? काला? जाना तो हमें मस्त खाबो बस सुतबो। दुकान नहीं खोला मैं, अगर तुमन जाओ, चल दूँ, चुपचाप खा पी सुत जाऊँ। ये जल्दी जाऊँगा तो ये चल दे, जा ही सकत हूँ। काली मम्मी पापा मन दल, अरे यार, दू बार ब्लॉगिंग करथों, सीधी बात जैसे। मम्मी पापा मन काली जाही दल्ली, अउ कोई अगर देखहू हमर मम्मी वाले पहचानहू नहीं, पापा को नहीं पहचानहू, लेकिन मम्मी ल पहचान लूहू, तो मिल लूहू हमर नाम से, अखिलेश अउ भारती ब्लॉग देखथन कहिके। अउ एक झन एती बनात हे, ए करत हे दे, का काटत हे, प्याज, टमाटर, का सब्जी? टमाटर काटत हूँ। तो प्याज टमाटर तो केहेंव का? तो प्याज तो काटे नहीं हूँ अभी मैं। तो काटबे नहीं भाई? तो काटे नहीं हूँ, जेला काटत हूँ तेला बता ना। प्याज अउ टमाटर अउ संगवारी हो आज बनाथे दाल अउ करेला। पहली बनाए नहीं आतिस करेला। पहली बनाए नहीं, पहली एला मुसवा करेला बनाए नहीं आए। नहीं, नहीं आनी मुसवा करेला बनाए ला। तो हमर यहाँ वसन वाला नहीं बनाए। पूरा चटनी कर दे, चटनी पूरा पिसान असन। ये बनथे नहीं हलवा। हलवा बनाए तो इसने कर दे, पूरा हलवा बना दे। लेकिन अगर स्वाद कुकरी सब्जी अच्छा लागे। हाँ, लेकिन हम लोग इसने खाए आते हैं तो इसने मस्त। समझ लो सब, मतलब लड़की वाला बहुत एडजस्ट करना पड़े शादी के बाद, मतलब उहाँ अलग बनथे खाना पीना, और का बोलथे, ससुराल में अलग बनथे ना, तो लड़की वाला बहुत मैनेज करथे। जैसे अब मोरे यहाँ भी मोर बहन गे हे, का बोलथे, कहाँ गे हे, दल्ली में। तो ओमन मछली खाथे ना, मछली बिना तले वाला। बिना तले वाला, वो एकदम मतलब बिना मसाला वसाला खाथे, तो एकदम नॉर्मल खाथे। वो हमन एकदम मसालेदार खाथे ना, तो लड़की वाला बहुत एडजस्ट करना पड़थे। लड़का मन तो जैसे भी चलथे। और का सब घर अलग अलग खाथे। तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। आज बट्टे में बोलते हैं 1.5-2 मिनट ले। बने रहो ब्लॉग में और देखत रहो आज के खाना पीना के प्रोग्राम। देख सकत संगवारी हो, चलत हे खाना पीना के तैयारी। यहाँ देतिस, का कहते, भुंजावत हे, हैं? ये करेला में तल के रखे हे, है ना? अब कुछ बोलना चाहोगे आप? दो शब्द। लाइक करो, फॉलो करो। दो शब्द मत बोल देबे, सनात के बात बोल दिसने। ओती चढ़े हे दाल ला, एती चलत हे, ले न कुछ बोलना। ए विनोद, कइसे घुमाथे मोबाइल ऐसे? ऐसे ढंग के घुमाथे, मोर तो थोथना मारे थे आगू में। ले बोल ना। मैं पकड़े रहा था मोर बोले भात। थोड़ा सा मोटाथे, मोटाथे नहीं ते, बस मोटात नहीं हो, पतली होत हो। थोड़ा सा हेल्थ ऐसे कर, पिछले बार से। चला संगवारी, खाना पीना, ब्लॉगिंग के लास्ट में आ चुके हैं, थोड़ा देर बाद देखो ब्लॉगिंग का। काली कैसे मुंह बनात रे? बनात ले तो। ले मुंह बना दे। देखा, बोल देखा, देखा, देखा। ले बना, कैसे मुंह बनात रे तो। ऐसे वाला। इधर, इधर पहले, इधर पहले दे। पहले बना तब दूँ। ले मुंह बना दे, मुंह बना, बना ना। ले ना। कहाँ सीखे हस? कहाँ सीखे हस? कहाँ है रे, कहाँ है? पापा कहाँ है, देख तो। वीडियो, वीडियो देखे। आ दे, सेव, बालूशाह। ए, निकाल मत, खाना नहीं है। अच्छा। बालूशाह। दीदी बोलेगी, दीदी बोलेगी। बैठ के टाइम पास गोठियात हन। अतकड़े हो, ऐसे टाइम पास 7:30 से 8 खाए पिए के पहले थोड़ा टाइम पास वाला काम। ऐसे करते वंशु। ये तो जोड़ा करते हैं। ए, चल, ए, तो चल, इंट्रोड्यूस करूँ, बता पहले, का नाम है तोर, का नाम है? बता दे। हाँ? भक्ति। पूरा बता ना, पापा, भक्ति साहू गई। पहले तो बालूशाह मन निकाल मत खाए के ला। हैं, 5 रुपया। हाँ, 5 रुपया, हम दिखा है। चल बता, चल बता। अच्छा, बता। मुंह बता दे। मुंह बता दे, चल। मुंह कैसे बात है? वो दे। एक एक हम ओला खाए के फुर्सत नहीं है। वैसे वाला खा। खबड़ी। पायल मन आ गए रे, पायल मन आ गए रे, नहीं आ रे। काली छट्ठी भात खा करी। कल छट्ठी? ऐसी वाला करा। नेंग वाले। काली का है?